दुर्ग जिला में आवासीय कन्या विद्यालय में बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान कार्यक्रम के तहत एक विशेष सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन करे गिस, जेमे छात्र छात्रा मन रंगोली, चित्रकला के अलग-अलग स्पर्धा के माध्यम से अपन कला के प्रदर्शन करिन। ये मौका में मुख्य रूप से प्रशासनिक अधिकारी आशीष गुप्ता, डीपीओ अजय शर्मा, डीपीओ आर जाम्बुलकर, उषा झा परियोजना अधिकारी, अनिता सिंह परियोजना अधिकारी, बबीता यादव पार्षद, हेमंत सिंह असिस्टेंट कमिश्नर, मुकेश रावटे एडिशनल कलेक्टर समेत वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन हे। अधिकारी मन के कहना रहिस हे कि आज के समाज में बेटा अउ बेटी के फर्क मिट चुके हे। एखर सेती बेटी मन ला यदि समान अवसर उपलब्ध कराए जाए तो ओहू मन अपन प्रतिभा ला निखार करके समाज में बेहतर सेवा के उदाहरण प्रस्तुत कर सकत हें। आज के कार्यक्रम में श्रेष्ठ प्रदर्शन करने वाला छात्रा मन ला सम्मानित घलो करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।